नाज़रीन, इस्लाम जी सरबुलंदी लाइ मैदान करबला में अज़ीम कुर्बानी ॾींदड़ हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम संदसि जानिसार साथियनि खे ख़राज अक़ीदत पेश करण लाइ यौम आशूर जो ॾिहाड़ो अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायो पियो वञे। सॼे मुल्क में मातमी जुलूस बरामद कया पिया वञनि। जुलूस नहर थियण ते शाम ग़रीबा बर्पा थींदी। यौम आशूर ते करबला जे शहीदनि खे भेटा पेश करण लाइ कराची, इस्लामाबाद, लाहौर, कोयटा, पिशावर समेत मुल्क जे कुन कुर्छ में मरकज़ी मातमी जुलूस बरामद थियण जो सिलसिलो जारी आहे। मुल्क जे नंढनि वॾनि शहरनि में निकितल हज़ारे जुलूस मरकज़ी मातमी जुलूसनि में शामिल थी मंज़िल तरफ़ रवां दवा आहिनि। करबला जे मैदान में अज़ीम कुर्बानी ॾींदड़ हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम संदसि जानिसार साथियनि खे भेटा पेश करण लाइ अलम पाक ताज़ियन ऐं सुलझना सां गॾु मरकज़ी मातमी जुलूसनि में हज़ारे अज़ादारनि पारां या हुसैन जूं सदाऊं बुलंद करे सीना ज़नी ज़ंजीरुनि ऐं खंजरनि सां मातम कयो पियो वञे। मरकज़ी मातमी जुलूसनि जी सिक्योरिटी जा इंतज़ाम इंतिहाई सख़्त करे पुलिस सागर रेंजर्स जे जवाननि खे बि मुक़ररु कयो वियो आहे, जॾहिं त हसास करार ॾिनल शहरनि में पाक फ़ौज खे पिणु अलर्ट रखियो वियो आहे। सॼे मुल्क में मरकज़ी मातमी जुलूस नहर थियण ते शाम ग़रीबा बर्पा थींदी, जिन में दीनी आलम करबला जो किस्सो बयानु कंदा।